नाक के बोहात अउ रेमट के चुचवात ले चुच्चुर वाले भुट्टा। आज खाबे त काली जनाही, अइसे चुच्चुर वाले भुट्टा। कइसे पकलू, अब्बड़ दिन म दिखत हस रे, कहाँ गे रेहेस निपोर? ए, हा साले शादी बिहाव के ड्रेस, ना तो बरतिया नाचे ल मिलिस, ना तो लाड़ू भात खाए ल मिलिस। यहाँ तो बड़े बड़े बक्सा लगा के रखे, साले काम के पर्दा फूट जी। अउ शादी तो होगे, बने मजा आत होही बेटा। दिन भर रगड़त टूटत ले काम करबे, अउ रात कन घर में जाबे त सुक्खा भात ह मिलही त का निपोर ले मजा आही। त तोला भक्कम भौजी मिले का जी, त अउ काबर रोवत बैठे हस तें? का निपोर ले भक्कम भौजी, दिखे बर श्याम सुंदर, पादे बर ढमक्का। छू देबे साले तेन मेकअप खराब हो जाही कहिथे। साले छोड़ सब चीज ला, एक ठो भुट्टा खवा, नमक अउ मिर्ची मले रगड़बो नीबो, साले मजा आ जाए खट्टा खट्टा। दाई जोंधरा खाहूं। ये दुखाइन टूरी हे, जिहां देखबे तिहां खाव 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 करथे। ले वो दाई खवा ना, नहीं तो मैं काली स्कूल नहीं जाऊं मैं। चल रे झितरी चल, चल। ए, कइसे लगाए बाबू जोंधरा ल गा? बिना भूंजे 50 रुपया तीन ठन, अउ भूंज के लेबे त 20 रुपया के एक ठो। यहाँ का तो 10 रुपया के चीज ला तुमन 20-20 रुपया में बेचत हो। दे दे रे पकलू, 10 रुपया में, नहीं तो खड़े लिख डरिया। हमन नहीं बेचन का जोंधरा ला, हमर सरी उमर निकल गे जोंधरा बेचत बेचत। अउ तें मोला सिखात हस। तें ह भले बेचत रहे काकी, तें अभी नहीं बेचत हस ना, अभी मैं बेचत हूँ का वो? त मैं ह जइसने चाहूँ वइसने बेचहूँ, तोला लेना हे त ले, नहीं मत ले साले, जा। आई, क्या हो गया जी? अरे कुछ नहीं हुआ, गोंदेला तें घर जा ना, देखो दी काबर आ गेस वो। आई, मैं दुकान शक्कर लेने आई थी और ये मुठल्ली भैंसी को आपसे लड़ते हुए देखी, तो मैं आ गई हूँ। अब शुरू हो गए बेटा पकलू, रामायण महाभारत सब आगे होही। कोन ला मोटी भैंसी बोले दुखाइन? चुंदी हपाट हपाट मारहूं तोर। तें कोन हरस रे? निपोरी कहीं। मैं ओकर वाइफ हूँ। तें कोई रहस रोगही दुखाइन, हमला का करना हे? हम तोर संग थोड़ी गोठियात रहेन। हम तो टूरा संग लड़त रहेन। तें काबर बीच में आ गेस? तुंहरे घर के जोंधरा हे का? बकर बकर करत हस आके भरवा काड़ी। ले लो काकी, रहन दे ना। एले 10 रुपया में ले जा भाई। जा दे। फोकट में ले जा साले, जा। अब तो घर जा। मैं घर जाबेच नहीं करों जब तक किसबिन के चुंदी हपाट हपाट के नहीं मार डर दूं मैं। मेरे को मारेगी रे मठली, मार के दिखा। मठली भैंसी, तू मुझे जानती नहीं है, मेरा भाई धमतरी का सबसे बड़ा डॉन है, ऐसे चुटकी में गायब कर देगा वो तुमको। वाह रे ललबेदरी, वो डॉन रहा जब फान रहा, हमला ओकर से का हे, बला तो, देखो तो डॉन ला। तोला भारी हंसी आत ना। त ए बाबू, एक ठन बात पूछों? अरे पूछ ओ काकी, पूछ। त ए बाबू, तुंहर घर कोई सावन सोमवारी उपास नहीं हे का गा? हवे ना, मोर दाई हवे। यहाँ का दादा, सावन के महीना में सब देवता धामी मन आए हे, अउ एमन मछरी कोतरी पकड़े जात हे। रोगहा टूरा हो। ए डोकरा, दे दे एमन ला जाली, झपान दे एमन ला। फेर मोर घर में मछरी कोतरी नहीं लाना हे भाई। मोर बेटी ह उपास हे, देख डरही ना, तुमन ला मार डरही। बने सुने कि नहीं सुने रे टूरा हो? हाँ, हाँ काकी, हाँ। अबे तुमन टेंशन मत ला, मैं देत हूँ मछली के जाली ला, फेर थोक मोक मोरो बर लाहू, बन जाही। वाह, काबर नहीं बनी काका? ले ला, जल्दी ला, जल्दी। अरे ला ला ला। आज तो मजा आ जाही रे पतालू, दाई ल कहूँ, मही रांधहूँ मछरी ला। चपटी घुरमटिया के रूपा लगाबो, झिमिर झिमिर पानी गिरत मछरी धरे ल जाबो। सावन के महीना उजार होगे बखरी, धरे ल जाथन हमन बांबी अउ कोतरी। अब भौजी, नवा नवा लुगरा पहिन के कहाँ जात हस तें हा? ए दे गुड्डू, भैंसी मन ला नहाए ल लेगत हँव तरिया में। त मोला तो मंदिर जाए असन दिखथस वो। त जानत हस त काबर पूछथस बाबू? त तुमन कहाँ जात हो गा? अब्बड़ मछरी चढ़त हे काकी ढोड़गा में, पकड़े ल जात हन। यहाँ का दादा, सावन सोमवारी देवता धामी आहे एमन ला। देख ले, मछरी कोतरी धरे ल जात हे। ले काकी, हमन जात हन वो। ला ला ला। अउ कका, का हाल चाल? दुकान पानी सब बने बने चलत गा? यहाँ का रे कका, गोबर कचरा फेंके बर नवा कांवा लास कका? जिही मन मत आए कबे तिही मन पहुंच जाथे भाई। गोबर कचरा करे के बे, भोले बाबा म जल चढ़ाए करे, बोल बम, बोल बम। फेर कका, मैं तो तोला काली ढोड़गा मछरी धरत देखे हँव। ए साले गिरहा छरेगा, अउ रुकहूँ त अंते तंते हो जी, तेकर ले जात हँव मैं। का बात हे, सब कांवर धरे धर के यहाँ दे, कहाँ जात हे ते? कोई पूछे लगही। हे भोले बाबा ला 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 ला। हे भोले बाबा, औघड़ दानी, ए दारी मोला देवा दे दू तोला सोना के हार। अइसे मांगत हे जना मना भोले बाबा को लागत हे। ऐ, कुछ कहेस का गुड्डू? कुछ नहीं कहा काकी। यहाँ दे सब कांवर धर धर के कहाँ जात हो? का मानुष तन जनम धरे होगा? सावन के महीना का महत्ता हे? तोला नहीं जानत हो तुमन। दिन रात मछरी कोतरीच में ध्यान रही तो का होही? लठंग लठंग एक ओती घूमत हो, लठंग लठंग ओती घूमत हो। ले ना काकी, सबो ल एके संग हुरे डरबे का आज, काली बर तो घलोक बचा ले। जे मनखे मन हा सावन के महीना में भोले बाबा ला जल चढ़ाही, वइसने भोले बाबा घलोक ओला आशीर्वाद दिही। का बात करथस काकी? बिहनिया खोजत हे, पतालू कहाँ गे, दिखत नहीं भाई। ए पतालू, घर में हवस का रे? का हो गे रे छेरकू? तोला पता हे कि नहीं पता बे? पूरा गांव भर के मनखे मन कांवर धर के भोले बाबा ला जल चढ़ाए जात हे, अउ तेहा साले घर में खुसरे हस। का बात करत हस? ओकर से का होही त? अबे सावन के महीना में भोले बाबा ला जे जल चढ़ाही, ओला भोले बाबा जे मांगबे ते दिही। का बात करत हस? हाँ बे सिरतोन। त हमन कोन ला देखत हन बे? चल जल्दी, चल जल्दी। कतना पैसा हे तोके बता तो। अबे साले मोर कर भोंगरी टिकली नहीं हे। काबर बता बे। अबे मैं टीवी में देखे हँव, डीजे वीजे, बाप रे, सब नाचत कूदत जात रहिसे, हमन करबो सोचत हन। केहे बर तो ते बने कहत हस, फेर ओ डीजे वाले का हे, मोर कका नो हे ना? अबे ओकरे जुगाड़ हे मोर के। ओ गोठे टूरा हे ना, सुक्सी मछरी, ओला पटाथन, ओला लेगबो साले संग में। ए भोले बाबा, आवत हन हमन जल चढ़ाए बर तोरे दुआरी गा। अब्बड़ मया देबे गा, खर्चा घलो अब्बड़ करत हन। चल ना, सुक्सी मछरी खोजथन। ओला का खोजबे बे? स्कूल कर बैठे होही साले गप मारत। ले चल। ओदे खड़े सुक्सी मछरी हे। अरे सुक्सी मछरी, आ तो रे। का बोले बे पताल चटनी? कुछ नहीं जी, आ तो यार लादू बोले होगा। ले बक, अब का होगे? हमन यार ए साल सावन में कांवड़ यात्रा में जाबो सोचत हन। तहूँ चलबे का? मजा आही। चल दूँ, काबर नहीं जाहूँ? फेर एक ठो समस्या हे। ते बता ना रे छोटे, का समस्या हे तेला? मैं तो खड़ा हूँ का? हाँ, हमन जानथन, ते दूर कर देला। हमन सोचत हन रे लादू, डीजे के बाजा लेके चलबो साले ला अइसे ही। त का होइस? त डीजे ला फोकट थोड़ी दे बाबू, पैसा वैसा तो लेही का जी। तुमन बे साले मोर हाथ टेंशन लेथो, मैं तो व्यवस्था करत हूँ का? होगे रे जुगाड़ बता दू। मोर मामा घर के डीजे कब काम आही बे? का करे लगही तेला बताओ, चलो। अरे मैं कुछ करना वाला थोड़ी ना, कांवर में पानी धरना हे, अब भोले बाबा के मंदिर में जल चढ़ाना हे, होगे, अउ का हे? अरे चलो, काली मंदिर कर मिलहू सबके। त हमन जाबो कहाँ, कुछ सोचो रे? रुद्रेश्वर महादेव मंदिर रुद्री जाबो जी। अब यही कोती गंगरेल ला घलो घूम लेबो साले ला। अब्बड़ पानी भरा गे कहत गा एक झन, ये रिश्ते बताइस। कहाँ रे लादू, तो डीजे बाजा रे? अबे रास्ता मिल दी ना, साले तुम बिना मतलब के टेंशन लेत रहिथो। कांवर आंवर सबके व्यवस्था कर डरे, तुम ला जाए बस के देरी हे, चलो। आवत हन भोले बाबा कांवर ला धर के, पानी ला चढ़ाबो हड़िया में भर के, आवत हन भोले बाबा कांवर ला धर के। अरे नाचबो हमन घोलन घोलन के, आवत हन भोले बाबा कांवर ला धर के। बोल बम, बोल बम। उठा रे पतालू कांवर ला। अरे तो टस से मस घलोक नहीं होथे। ए साले दादू ह का बड़े बड़े बोल्डर ला डाल दे का ड्रम में। ए दई, दे, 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 मोरो संग नहीं उठत रे, काबर दे रे? बड़े बड़े गुंडी हाथ दो दो ठो। मजा आत नहीं रे पताल चटनी। का बताओं रे सुक्सी मछली, तोला साले मैं बाद में देखहूँ। अरे पतालू, हमन धमतरी पहुँचबो कि नहीं पहुँचबो, एकर टेंशन हो गे मोला तो। अब आगे अंगरे ला धर डरे हस, नहीं करबे तभो नहीं बनही। चल। बोल रुद्रेश्वर महादेव भगवान की जय। आवत हवन भोले बाबा कांवर ला धर के, बजा रे डीजे वाला। ए साले डीजे वाला कहाँ चल दिस रे? अरे दादू, तो डीजे वाला बुला ना रे, कहाँ हे रे? तहूँ कहाँ चल देथस निपोर, उत्ता धुरक बेरा में। चल चालू कर तो डीजे ला। काकरो बरात में जाथन का रे? भोले बाबा गाना लगा बने। बोल बम, बोल बम, बोल बम। बोल बम, बोल बम। ऐसे गाना चला साले, पूरा धमतरी शहर हिल जाए।